দেবী অষ্টাদশ ভুজামূর্তি পরিগ্রহ করে শঙ্খে দিলেন ফুৎকার। দেবীর জন আহ্বান শব্দ অনুসরণ করে সসৈন্যে ধাবমান হল মহাবলশালী মহিষাসুর। অসুররাজ লক্ষ্য করলেন মহালক্ষ্মী দেবীর তেজ প্রভায় ত্রিলোক জ্যোতির্ময়, তার মুকুট গগন চুম্বন করছে, পদভরে পৃথ্বীয়ানতা আর ধনুকটঙ্কারে রসাতল প্রকম্পিত। দেবসেনাপতি মহাশক্তির জয়মন্ত্রের গুণে দেবীকে দান করলেন মহাপ্রীতি। নমো চণ্ডী নমো চণ্ডী নমো চণ্ডী নমো চণ্ডী নমো চণ্ডী নমো চণ্ডী। যাব রক্ত বীজনি কৃন্তিনি, যাব মহিষাসুর বিমর্দিনী, যাব রক্ত বীজনি কৃন্তিনি, যাব মহিষাসুর বিমর্দিনী। উঠে শঙ্খ মন্দ্রে অভ্রবক্ষ শঙ্কা, শননে ক্রন্দী শঙ্কা, শননে ক্রন্দী। নমো চণ্ডী নমো চণ্ডী। তব খড়গ শক্তি কৃত কৃতান্ত, শত্রু সাতন তন্দ্রী, শত্রু সাতন তন্দ্রী। নশ সিংহ বাহিনী ঘনকারে, ইন্দ্রারি চমুদণ্ডী, ইন্দ্রারি চমুদণ্ডী। নমো চণ্ডী নমো চণ্ডী। তুমি রণক দণ্ড টঙ্কারে হানো, কর কলম্ব জলে, সবরথ তুরঙ্গ ছিন্ন ছিন্ন, সুতীক্ষ্ণ করবালে। নাচ ধূম্র নেত্র দনুজ মুন্ড, চক্রপাতনে খণ্ডী। তব তথাথই প্রলয়নেত, তথাথই প্রলয়নেত। ধ্বংসে বাঁধন গণ্ডী, ধ্বংসে বাঁধন গণ্ডী। নমো চণ্ডী নমো চণ্ডী নমো চণ্ডী। দেবীর সঙ্গে মহিষাসুরের প্রবল সংগ্রাম আরম্ভ হল। দেবীর অস্ত্র প্রহারে দৈত্যসেনা ছিন্ন ভিন্ন হতে লাগল। মহিষাসুর ক্ষণে রূপ পরিবর্তন করে নানা কৌশল বিস্তার করলে, মহিষ থেকে হস্তি রূপ ধারণ করলে। আবার সিংহরূপী দৈত্যের অনন্মত্ততা দেবী প্রশমিত করলেন। পুনরায় নয়ন বিমোহন পুরুষ বেশে আত্মপ্রকাশ করলে ওই ঐন্দ্রজালী। দেবীর রূঢ় প্রত্যাখ্যান পেয়ে আবার মহিষ মূর্তি গ্রহণ করলে। রণবাদ্য দিকে দিগন্তরে নিনাদিত, চতুরঙ্গ নিয়ে অসুরেশ্বর দেবীকে পরাজিত করবার মানসে উল্লসিত। দেবীর বাহন সিংহরাজ দাবাগ্নির মত সমস্ত রণক্ষেত্রে শত্রু নিধারে দুর্নিবার হয়ে উঠল। নানা প্রহরণধারিণী দেবী দুর্গা মধুপান করতে করতে মহিষাসুরকে সদম্ভে বললেন, কার্য স্খলন মূঢ় মধুযাবৎ পিবাম্যহম।
ময়াস্তৈ হতেত্রৈব গর্জিষ্যন্ত্যাশু দেবতা। দেবতাগণ সানন্দে দেখলেন দুর্গা মহিষাসুরকে শূলে বিদ্ধ করেছেন, আর খড়গ নিপাতে দৈত্যের মস্তক ভুলুণ্ঠিত। তখন অসুরনাশিনী দেবী মহালক্ষ্মী আরাধনা গীতি সুষমা দেবা পৃথিবীতে পরিব্যাপ্ত হল। চণ্ডিকা, তোমার পুণ্য স্তবগাথা ঐশ্বর্য, সৌভাগ্য, আরোগ্য, শত্রুহানি ও পরম মোক্ষ লাভের উপায় তোমার স্তব মন্ত্রে মানবলোকে জাগরিত হোক ভূমানন্দের অপূর্ব প্রেরণা। দেবী প্রপন্নার্তি হরে প্রসীদ, प्रसीद मातर जगतो अखिलस्य, प्रसीद विश्वेश्वरी पाहि विश्वम् स्वविश्वरी देवी चराचरस्य। आधारभूता जगतस्त्वमेका महीस्वरूपेण यतः स्थितासि, अपां स्वरूपस्थितया तवैतदप्यायते कृष्णम् अलङ्घ्य वीर्ये त्वं वैष्णवी शक्तिरनन्तवीर्या।
विश्वस्य बीजं परमासि माया सम्मोहितं देवि समस्तमेतत् त्वं वै प्रसन्ना भुवि मुक्तिहेतुः विद्याः समस्तास्तव देवि भेदा श्रियः समस्ताः सकला जगत्सु तवैकया पूरितमम्बयैतत् कापि स्तुतिः सद्य परापरोक्तिः सर्वभूता यदा देवी स्वर्गमुक्तिप्रदायिनी त्वं स्तुता स्तुतये का वा भवन्तु परमोक्तयः सर्वस्य बुद्धिरूपेण जनस्य हृदि संस्थिते स्वर्गापवर्गदे देवी नारायणी नमस्तुते कलाकषादिरूपेण परिणामप्रदायिनी विश्वस्योपरतौ शक्ते नारायणी नमस्तुते सर्वमङ्गलमङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमस्तुते सृष्टिस्थितिविनाशानां शक्तिभूते सनातनी गुणाश्रये गुणमये नारायणी नमस्तुते शरणागत दीनार्थ परित्राणपरायणे सर्वस्यार्तिहरे देवी नारायणी नमस्तुते हंसयुक्त विमानस्थे ब्रह्माणी रूपधारिणी कौशाम्भशरिके देवी नारायणी नमस्तुते त्रिशूलचन्द्राहीधरे महावृषभवाहिनी माहेश्वरी स्वरूपेण नारायणी नमस्तुते मयूरकुक्कुटवृते महाशक्तिधरे नघे कौमारी रूपसंस्थाने नारायणी नमस्तुते शङ्खचक्रगदाशारं गृहीत परमायुधे प्रसीद वैष्णवी रूपे नारायणी नमस्तुते गृहीतग्रमहाचक्रे दंश्यध्रीत वसुन्धरे वराहरूपिणी शिवे नारायणी नमस्तुते नृसिंहरूपिणुग्रेण अद्भुतदैत्यानि कृतोद्यमे त्रैलक्ष्यप्राणसहिते नारायणी नमस्तुते किरीटिनि महावज्रे सहस्रनयनोज्ज्वले वृत्रप्राणहरे चैन्द्री नारायणी नमस्तुते शिवदूती स्वरूपेण हतदैत्यमहाबले घोररूपे महारावे नारायणी नमस्तुते दंशाकरालवदने शिरोमाला विभूषणे चामुण्डे मूर्णवदने नारायणी नमस्तुते लक्ष्मी लज्जे महाविद्ये श्रद्धे पुष्टि स्वधे ध्रुवे महारात्रि महाविद्ये नारायणी नमस्तुते निधे सरस्वती वरे भूतिबभ्रवितामसि नियते त्वं प्रसीदेशे नारायणी नमस्तुते सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्तिसमन्विते भयभ्योस्त्राहिनो देवी दुर्गे देवी नमस्तुते एतत्ते वदनं सौम्यं लोचनत्रयभूषितम् पातु नः सर्वभूतेभ्यो कात्यायनी नमस्तुते ज्वालाकरालमत्युग्रम् शेषासूरसूदनम् त्रिशूलम् पातु नो भीतिर्भद्रकाली नमस्तुते हिनस्ति दैत्यतेजांसि स्वदेनापूर्य या जगत् सा घण्टा पातु नो देवी पापेभ्यो अनस्तुतानिव असुराश्रिग्वथा चच्चितस्ते करोज्ज्वलः शुभाय खड्गो भवतु चण्डिके त्वाङ्नथा वयम् भोगानशेषान् अपहंसि तुष्टा रुष्टा तु कामान् सकलानभीष्टान् त्वामश्रितानाम् न विपन्नराणाम् त्वामश्रिताध्याश्रयथाङ्प्रयान्ति एतत्कृतम् यत् कदलम् तयाद्य धर्मदिशा देवी महासुराणाम् रूपैरनेकैर्बहुधात्ममूर्तिः कृताम्बिके तत्प्रकरति कान्या विद्यासु शास्त्रेषु विवेकोद्दीपे स्वाद्येषु वाक्येषु च का त्वदन्या ममत्तगत्ते अतिमहान्धकारे बिभ्रामयत्येतदतीव विश्वम् रक्ष्यांसि यत्रोग्रवीशाश्च नागा यत्रारयो दष्टिबलानि यत्र धावानलो यत्र तराब्धिमध्ये तत्र स्थिता
त्वं परिपासि विश्वम् विश्वेश्वरी त्वं परिपासि विश्वम् विश्वात्मिका धारसीति विश्वम् विश्वेशवन्या भवति भवन्ति विश्वाश्रया ये तै भक्ति नम्रा देवी प्रसीद परिपालय नोरिभीतिर्नित्यम् यथा असुरवधादधुनैव सेद्य पापानि सर्वजगताञ्च शमनयासु उत्पातपाकजनितांशमहोपसर्गान् प्रणशालान् प्रसीद त्वं देवि विश्वार्तिहारिणि त्रैलोक्यवासिनामिज्ये लोकानां वरदा भव। অক্ষয় কৃপা কনাপে সপ্তলোকানন্দিত প্রথম কল্পে দেবী কাত্যায়ন নন্দিনী কাত্যায়নী অষ্টাদশ ভুজা উগ্রচণ্ডারূপে মহিষমর্দন করেন। দ্বিতীয় ষোড়শ ভুজা ভদ্রকালীর হস্তে মর্দিত হয় মহিষ। আর তৃতীয় বর্তমান কল্পে দশভুজা দুর্গারূপে মহাদেবী সুসজ্জিতা মহিষমর্দিনী। অখিল মানব কণ্ঠে ধ্বনিত পুষ্পাঞ্জলি স্তোত্র বন্দনা। জয় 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 শব্দ পরস্তুতি তৎপর বিশ্বনুতে। জয় জয় জয়
सिन्दूरसिन्दितमोहितभूतपते जडितनटाटनकीलकनायकनाटितनाट्यसुगानरते जय जय हे महिषासुरमर्दिनि ब्रह्मकपर्दिनि शैलसुते सुमनोहरकान्तियुते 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 श्रितरजनी रजनी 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 करवास्तविते सुनयन विभ्रमरा भ्रमरा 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 भ्रमराधिपते जय जय हे महिषासुरमर्दिनि ब्रह्मकपर्दिनि शैलसुते कनकल सत्कल सिन्धु जलैरनु सिञ्चिनुते गुणरङ्गभुवम् कनकल सत्कल सिन्धु जलैरन सिञ्चिनुते गुणरङ्गभुवम् भजति सकिन्न शची कुचकुम्भतटी परिरम्भ सुखानुभवम् भजति सकिन्न शची कुचकुम्भतटी परिरम्भ सुखानुभवम् तव चरणं शरणं करवाणि न तामरवाणि निवासि शिवम् तव चरणं शरणं करवाणि न तामरवाणि निवासि शिवम् जय जय हे महिषासुरमर्दिनि ब्रह्मकपर्दिनि शैलसुते नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः नमः प्रकृत्यै भद्रायै नियतः प्रणतास्मताम् रौद्रायै नमो नित्यायै गौर्यै धात्र्यै नमो नमः जस्नायै चन्द्ररूपिण्यै सुखायै सततं नमः कल्याण्यै प्रणतावृद्ध्यै सिद्ध्यै कुर्मो नमो नमः नैऋत्यै भुवृतां लक्ष्म्यै सर्वाण्यै ते नमो नमः दुर्गायै दुर्गपारायै सारायै सर्वकारिण्यै ख्यात्यै तथैव कृष्णायै धूम्रायै सततं नमः अतिसौम्यातिरौद्रायै नथास्तस्यै नमो नमः नमो जगत्प्रतिष्ठायै देव्यै कृत्यै नमो नमः या देवी सर्वभूतेषु विष्णुमायेति शब्दिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु चेतनस्याभिधीयते नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु निद्रारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु क्षुधारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु छायारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु तृष्णारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु जातिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु लज्जारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः
या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु श्रद्धारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु कान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु वृत्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु स्मृतिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु दयारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु तुष्टिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु भ्रान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः इन्द्रियाणामधिष्ठात्री भूतानां च अखिलेषु या भूतेषु सततं तस्यै भक्तिदेव्यै नमो नमः चितिरूपेण या कृष्णम् एतद्व्यप्य स्थिता जगत् नमस्तस्यै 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 नमो नमः হে চিন্ময়ী হিমগিরি থেকে এলে ধারে ডেকে নির্মল প্রাতে বসুন্ধরাগে সুবিমল সাজে অঞ্জলি হাতে হে চিন্ময়ী নবনীলিমায় বাজে মহাভেরি নবনীলিমায় বাজে মহাভেরি দিকে দিকে তব মাধুরী জেরি সুললিত তালে তালে সুধায়ালে আলোকেরি সাথে এ চিন্ময়ী সাজাবো যে ডালা গাঁথিব যে মালা জ্যোতির মন্ত্রে তার অন্তরে অমৃত যে ভরে পুলক তন্ত্রে মাগি মহাবর অম্লান মনে জননী গো জরনে পূজায় উল্লাসে পূজায় উল্লাসে ধরণী যে হাসি সুরভিত বাতে চিন্ময়ী হে চিন্ময়ী হে श्री श्री चंडिका गुणातीता अगुणमयी
সগুণ অবস্থায় দেবী চণ্ডিকা অখিল বিশ্বের প্রকৃতি স্বরূপিণী। তিনি পরিণামিনী নিত্যা নির্গুণ চৈতন্য সৃষ্টি প্রক্রিয়ায় যে শক্তির মধ্য দিয়ে ক্রিয়াশীল রূপে অভিব্যক্ত হন সেই শক্তি বাক অথবা সরস্বতী। তাঁর স্থিতিকালোচিত শক্তির নাম শ্রী বা লক্ষ্মী। আবার সংহার কালে তাঁর যে শক্তির ক্রিয়া দৃষ্ট হয় তাই রুদ্রাদি দুর্গা। একাধারে এই ত্রিমূর্তির আরাধনায় দুর্গোৎসব, এই তিন মাতৃমূর্তির পূজায় ও আরত্রিকে মানব জীবনের কামনা সাধনা সার্থক হয়, চতুর্বর্গ লাভ করে মর্তলোক। No
ঐশ্বর্যময়ী দেবী নিত্যা হয়েও বারম্বার আবির্ভূতা হন। তিনি জগৎকে রক্ষা ও প্রতিপালন করেন। দেবীর করুণা অসীম, বিধাত্রী বরদার করুণার পুণ্যে বিশ্ব নিখিল বিমোহিত। অমৃতরসবর্ষিণী মহাদেবীর অমল রূপের সুষমা প্রতিভাত ধরিত্রীর ধ্যান গরিমায়। জয়ন্তী মঙ্গলাকালী ভদ্রকালী কপালিনী দুর্গা শিবা ক্ষমা ধাত্রী স্বাহা সদা নমোস্তুতে। मधुकैटभ विध्वंसि विधात्रि वरदे नमः। देहि जयन् देहि जशो देहि दिशो देहि महिषासुर निर्नाशित भक्तानां सुख दे वन्दिताङ्घ्रियुगे देवी सर्वसौभाग्यदायिनी देहि जयन् देहि जशो देहि दिशो देहि अचिन्तरूपचरिते सर्वशत्रुविनाशिनी देहि जयन् देहि जशो देहि दिशो देहि न तेभ्यः सर्वदा भक्त्या चापरणे दुरितापहे न तेभ्यः सर्वदा भक्त्या चापरणे दुरितापहे देहि जयन् देहि जशो देहि दिशो देहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि देहि परं सुखं देहि देवि परं सुखं देहि
विपुलां श्रियं विपुलां श्रियं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो देहि विभक्तजनो दाम दत्तनंदो देविके देवी भक्तजनों दाम दत्तनंदो देविके संसार सागरस्याचलोद्भवे तारिणि दुर्ग संसार सागरस्याचलोद्भवे सागरस्याचलोद्भवे देहि जयं देहि यशो देहि दिशो देहि रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो देहि विश्वप्रतिदे महादेवी दुर्गार चरणे चिरंतनी भैरव ध्यानरता पुजारी भैरवी ते गीतांजलि प्रदान करे धन्ना हलेन आय गीतवाणी आज अनिले सुनिले नवीन जरुणोदये दिके दिके संचारित